भगवान कियो है कि केवे गुरु सुण चेला, थारो जन्म सफल जदी वेला। ई पद भले लियो तो मुझसे तो बोलो। वो आगो बात कीजे बड़े बोले। केवे गुरु सुण चेला, थारो पद पूर्ण जदी वेला। तो के सत री संगत में तो जाणा तो भक्ति में जीव लगाणा। पछे सत री संगत में आई नी आपे डाफेरा मारो के वो अपणा आज तो बटाका तो बबरे रिया, पण वो वरसाद आए व्यर्थ बगाड़ियो। कोई रे खातर ना करो, बाकी है कि मारे जे कीधो है तो मैं नी आयो तो पे खातर ना के ने चालू कर काम का। हाँ, हेंग कोनो होयो बरो। पण वा वे व्याधि अठे सत्संग में आया करे नी करणी, वा अपणे हेंग दाड़ो ही। केवे गुरु सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला, सत री संगत में जाणा तो पछे भक्ति में जीव लगाणा। पछे अठे सत्संग में बैठा हो, कियो हो के एक घड़ी आधी घड़ी, अने आधी में पण आध। एक घड़ी वे 24 मिनट री, वा एक घड़ी। संते कियो एक घड़ी ने आधी घड़ी, आधी में पण आध। हाँ, तुलसी कहे संगत संत री तो कटे करोड़ अपराध। अतरो तो अणमें गुण है सत्संग में। केवे गुरु सुण चेला, थारो जन्म सफल जदी वेला। हाँ, सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा, थारा मन ने वार ले पहला, थारो जन्म सफल जदी वेला। ओ मन बारे भटकतो वे नी, अने कहणो भाई थुआ पासो आव, हवे आज भटकवा री जरूर कोनी थारे। आज तो मने भजन सांभळवा दे बेटी का बाप। थारे हेंग दाड़ो विचार तो करना ही है नी। हाँ, केवे गुरु सुण चेला, थारो जन्म सफल जदी वेला। पछे कियो के आद पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो। आद पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो, तो झड़ जाई पाप कियोला, थारो जन्म सफल जदी वेला। साधु संतों ने शीश नमावे तो क्यों वे अपणे कोई अजोण में बड़ा पापों रो नाश वे, जोणता तो अपणे भोगवणा ही पड़ी। वणो रो नाश नी वे, अजोण में ही घणा ही पाप वे। नजर रो ही पाप लागे, मन रो ही पाप लागे, अणमें घणी वही रा पाप लागे। तो वे अजोण में हुएड़ा, अपन खबर ही नी वे, दोष अपणे वे परो। तो वण पापों रो नाश वे। केवे, हाँ, आद पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो, झड़ जाई पाप कियोला, थारो जन्म सफल जदी वेला। ठा तो पड़े नी बोलो में। पछे कियो के, हाँ, पर धन धूड़ कर जोणो, पर तरिया महतारी कर मोनो। मोटी तो खोमी आई है, अणमें थी जो बसी जो नी, तो बेड़ो पार करी रोशन नी लागे। गमे वटे जो, गमे वटे बोले हको, तो वटे अपन कोई के नी हके। बाकी अणमें जो संडोवाय जाए कोई भी मनुष्य, तो वणनो करम है नी, वो बळे परो है। वो कठी ऊंसो वेन बोली नी हके, वणने बोलते ही में थी शंको आवे कि कदाच मने कोई कही परो तो, क्यों कि बात कोई सोनी नी रहती है। पर धन धूड़ कर जोणो, पर तरिया महतारी कर मोनो, एड़ी एड़ी रेणी में रेला तो थारो जन्म सफल जदी वेला। वण में थी जो पार परा पड़ो तो गुरु महाराज कियो के थारो जन्म सफल ही थे। केवे गुरु सुण चेला, थारो जन्म सफल जदी वेला। राजा राम जी केवे सुण चेला, तो थारो पद पूर्ण जदी वेला। पछे कियो के निंद्रा बुरायो मती करजो, कोई री निंद्रा नी करनी। निंद्रा केड़ी खराब है के एक बाई हती, बाई हती जको वणनो विवाह कीधो, विवाह कीधो, 2-4 वर हुआ, तो वणने पेटे फर्जंद नी हुओ। फर्जंद नी वे जरे तो हवे वणने चिंता तो वे के मारे 2-4 वर हुआ, अने अजे मारे कोई भगवान नो होमो लमणो नी वाळ्यो। तो हवे वणे विचार कीधो के मूं अपणे बापजी है, अपणे शंकर भगवान रा पुजारी है, वे संन्यासी है, अने खूब आम तपसी है, तो बापजी रे शरणे गऊं। अने ई मारे गुरु कीधोड़ा पिता समान है। जने गुरु महाराज रे पगे पड़ी के बापजी, मारे एक भीड़ पड़ी। तो के कहूं बेटा? तो के मारे अजी भगवान लमणो नी वाळ्यो, मारे कोई पेटे फर्जंद नी है। तो के भाई यूं कर, तू अठे मंदिर आई ने सेवा चालू कर, कोई बोरा झाड़ो है, बीजो है, तीजो है, साफ सफाई कर, 2-3 महीना साफ सफाई कर, तने वणनो फळ मळे भाई। तो के बरोबर है, आ बाई हवे चालू हुई, 2-3 महीना वटे सेवा कीधी। बापजी जन पगे पड़ी, बापजी मारे होमो तो अजे कणी भगवान लमणो नी वाळ्यो के। तो के एक काम कर, हवारे तू आवजे, तो मारो हाथ पकड़े, अने ऊभी बाजार में एक ओंटो आपणे मारो परो, तो थारे भगवान लमणो करो बाळ। हमें अठीने बीजे दाड़े बाई I है, आईने बापजी रे पगे पड़ी तो गुरु महाराज हवे आपरो सवाल पूरो है ने हमें आपणे हेडो। हमें बापजी रो हाथ पकड़ियो है अने बाई ने गुरु महाराज हवे ऊभी हेरिये जाए है अने मनख निंद्रा करे भाळो। वहां पे कहता था ना, अतरा दाड़ा कहता था, कोई के बाई बगड़ी, कोई के बावो बगड़ियो। आज तो बे बगड़िया, बावो ने बाई बे बगड़िया। हमें वणमो गाम में एक व्यक्ति कोई हमजणो भाई, वणे निंद्रा नती कीधी। हेंग गाम कहतो तो के वो बावो एड़ो है ना बाई एड़ी है। तो के मूं नी मानूं, नजरे भाळिया टाळू मूं नी मानूं। अने वण दाड़े वणे नजरे भाळिया तो गाम री बात तो हाची है। 100 टका के बावो ही बगड़ी अने बाई बगड़ी। ये तो आखो गाम हासो है। जरे वो है ओंटो मारे ने आए ने, ये तो अणा रे धंधे लागे। धीमे धीमे महीनो भरियो हुओ। अने बाई गुरु महाराज शरण देन गियो, हवे बापजी मारे हमो लमणो भगवान वाले। तो बस हमें आपणे माथे कोई दोष हता नी, वे हेंग निवारण हमें वे रिया है, निवारण हुआ जरे भगवान लमणो वाळियो। ते निंद्रा रो अतरो दोष लागे, निंद्रा नी करनी। अने निंद्रा कोई आपणी करे नी, तो वणे ना नी कहणो, करवा देणो। कारण के आपणा के थोड़ा घणो डागो रियो वे वो धीमे धीमे निकले जाए। जरे कियो के निंद्रा बुरायो मती करजो, उजड़ जावे जोने वरजो। तो राजा राम जी रा हेला, थे भरो भजनों रा थेला। बोलिए राजेश्वर भगवान की जय हो।